जैसो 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 जैसो। सोमन चढ़ा, क्रूस के चिन्ह बना, पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर, आमीन। ईश्वर की रानी आनंद का, हालेलुया। जिसको तूने पैदा किया, हालेलुया। वो अपने कथनानुसार जी उठा। परमेश्वर से हमारे हालेलुया। हालेलुया। प्रभु सचमुच जी उठा, हालेलुया। हम प्रार्थना करें, हे परमेश्वर, तूने अपने पुत्र प्रभु यीशु ख्रीष्ट के संसार को आनंद दिया है। हमारी यह प्रार्थना सुन और ऐसा कर कि हम उसकी माँ कुंवारी मरियम के द्वारा आनंद से आनंद कर सकें। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा की हेलो। महिमा होवे। जैसे आदि में थी, अब और सदा सदा रहिए। यहाँ हमने से आवत है। राउरकेला धर्म प्रांत के गडीरिया महामन्यवर बिशप किशोर कुमार कुजूर, रांची प्रोविंस के रेवरेंड फादर मनोज बेंगथनम टीओआर प्रोविंशियल। कोरमुंडा परिस के स्थानीय पली पुरोहित फादर हिलेरियस कुलू इस देवी, सो पुरोहित भाई मन, धर्म बहिन मन, आयोबा मन, कोरमुंडा परिस के ओर से हार्दिक स्वागतम और जय यीशु। नबी मीका अपन पवित्र ग्रंथ अध्याय 5, वचन संख्या 2 में कहना, "हे बेतलेहम यूदा के भुई, धाई निकिस्तोय, करन की देख एक झन अगुआ निकली, जे इसराइली मन के चरवाहा बनी आई। झमरे हो धैन होई जाही और ई भूई, ई ठाव कुंवरमुंडा परिस, करन की ई परिस से और एक भाई के परमेश्वर चरवाहा बने के लगिन चुरेना। सिकर से कुंवरमुंडा परिस लगिन, समूचा कलीस लगिन और हमर सोक कर लगिन खुशी के दिन है के आज ईश्वर में रीच करे, आनंद मनाए और खुशी मनाए के दिन है के, करन की ईश्वर अपन प्रजा मन के देखभाल करे के लगिन पुरोहित मन के चुनेन और अभिषेक करेना। एक पुरोहित के कई ठो विशेष काम होवेल, जैसे मिस्सा बलिदान चढ़ाए, धर्म शिक्षा देवे, सुसमाचार के व्याख्या करे, संस्कार मन के देवे, ईश्वर प्रजा के आशीष देवे, विनती करे और चरवाहा बने। उपजाजक सुजीत लकड़ा एक काम मन पुरोहित बहन के ई सब काम मन के करवाए। एखर मोय उपजाजक सुजीत लकड़ा के छोट जीवनी के पढ़ के सुनाबो। रावरे मन बैठ जाओ। उकर मोटो जैसे हमरे मन गीत पंपलेट में देखा लिखल है, "जैसे मैंने तुम्हारे साथ किया है, वैसे ही तुम भी किया करो।" उकर जन्म स्थान हमें जनीला खुखड़ू बहाल कुम्हार टोली और उकर जन्म हुई रहे 9/5/1993 में। उकर प्राइमरी स्कूल रतखंडी मिशन स्कूल में 1989 से 2006 तक कर लें और यूपी स्कूल लगिन जनता यूपी स्कूल रतखंडी 2004 से 2006 तक पढ़ लें और हाई स्कूल लगिन जनता हाई स्कूल रतखंडी में 2006 से 2009 तक पढ़ लें। उकर आबा जोसेफ लकड़ा और आयो सिल्विया टोपो और उकर भाई बहन मन सुशीला, बिमला, कमला, बिमल, विपिन, प्रमिला, सुचिता और सुसंता और उकर +2 लगिन 2011 से 2013 तक म्यूनिसिपैलिटी कॉलेज राउरकेला में पढ़लाएं और 2013 में अपन पहला कदम सेमिनरी अस्सी भवन डोडोमा झारखंड में कर लाएं। प्री नोविशिएट लगिन 2014 में सेक्रेड हार्ट चर्च बाबू मोहल बिहार में कर लाएं। नोविशिएट लगिन 2015 में विनय भवन बिचना में कर लाएं। अपन पहला मनत 2016 सेंट फ्रांसिस चर्च हरमू रंची में कर लाएं। 2016 और 2019 तक सेंट आल्बर्ट्स कॉलेज रांची में अपन फिलोसफी पढ़ाई समाप्त कर लें। 2016 से 2019 तक मड़वाड़ी कॉलेज बड़ा तलक रांची में कर लें और एजेंसी लगिन 2019 से 2020 तक सेंट फ्रांसिस स्कूल ठाकुरगंज बिहार में कर लें और अपन थियोलॉजी पढ़ाई लगिन 2020 से 2023 तक मॉर्निंग स्टार रीजनल सेमिनरी बैरकपुर कोलकाता में पढ़ लें और उनका अंतिम मनत 2022 में सेंट फ्रांसिस चर्च हरमू में रांची में पढ़ लें और उकर उपजाजक अभिषेक 29/2023 में सेंट फ्रांसिस चर्च हरमू रांची में खोलक और अपन उपजाजक के कार्यरत सेंट फ्रांसिस चर्च में करते हैं और उकर अभिषेक आइज कोरमुंडा परिस में होए जाते। आइज के पावन दिन में। हमरे खुशी और आनंद के साथ में मिस्सा बलिदान में भाग ले। जब एखन अति महामान्यवर बिशप स्वामी के अभिषेक उम्मीदवार मन के और सो पुरोहित मन के प्रवेश नाच के साथ में बड़े धूमधाम से विधि बटे न्योता लनबे। हमरे सो मन भक्ति पूर्वक प्रार्थना में वातावरण में ई पवित्र मिस्सा बलिदान में सक्रिय रूप से भाग ले। जब एखन प्रवेश गीत और नाच होई। स्वर्ग डहर दिखले, ईश्वर के सेवा लगिन। मनवा मन के स्वर्ग डहर दिखले, न्योता देला ईश्वर याबा, बोला नाम धर के। न्योता देला ईश्वर याबा, बोला नाम धर के। तू प्रभु के घर जाबो, रबो मैं प्रभु कृपा से सदा। मैं तो प्रभु के घर जाबो, रबो मैं प्रभु कृपा से सदा। कर जीवन के मैं अपनाबो, गुड़ियाबो प्रभु के जीवन में। ओकर जीवन के मैं अपनाबो, गुड़ियाबो प्रभु के जीवन में। न्योता देला ईश्वर याबा, बोला ले नाम धर के। न्योता देला ईश्वर याबा, बोला ले नाम धर के। कहियो नहीं बोला ले नाम मोर के, संगे रखा ले शोभे बेरा। कहियो नहीं बोला ले नाम मोर के, संगे रखा ले शोभे बेरा। जन्म युग से मोके चुन लाए, नाम मोर लिख लाए हथेली में। जन्म युग से मोके चुन लाए, नाम मोर लिख लाए हथेली में। न्योता दिला ईश्वर याबा, बोला ले नाम धर के। न्योता दिला ईश्वर याबा, बोला ले नाम धर के। ईश्वर के राज्य के फैलक जाबो, निकल बो सुसमाचार सुनगले। ईश्वर के राज्य के फैलक जाबो, निकल बो सुसमाचार सुनगले। छोड़ा बो घर दूरा सब अपन के, छोड़ा बो आज मोर जीवन के। छोड़ा बो घर दूरा सब अपन के, छोड़ा बो आज मोर जीवन के। न्योता। देवता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। मुई तो प्रभु के घर जाबो, रहबो मैं प्रभु के पासे सदा। मैं तो प्रभु के घर जाबो, रहबो मैं प्रभु के पासे सदा। ओकर जीवन के मैं अपनाबो, गुड़ियाबो प्रभु के जीवन में। ओकर जीवन के मैं अपनाबो, गुड़ियाबो प्रभु के जीवन में। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। कहियो नी भुला ले नाम मोर के, संगे रखा ले सोभे बेरा। कहियो नी भुला ले नाम मोर के, संगे रखा ले सोभे बेरा। जनम युग से मोके चुनलाय, नाम मोर लिख लाए हथेली में। जनम युग से मोके चुनलाय, नाम मोर लिख लाए हथेली में। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। ईश्वर के राज के फैलक जाबो, निकलबो सुसमाचार सुनक ले। ईश्वर के राज के फैलक जाबो, निकलबो सुसमाचार सुनक ले। छोड़बो घर दुर सोब अपन के, छोड़बो आज मोर जीवन के। छोड़बो घर दुर सोब अपन के, छोड़बो आज मोर जीवन के। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। कहियो प्रभु के घर जाबो, रहबो मैं प्रभु के पास सदा। मैं तो प्रभु के घर जाबो, रहबो मैं प्रभु के पास सदा। ओकर जीवन के मैं अपनाबो, गुड़ियाबो प्रभु के जीवन में। ओकर जीवन के मैं अपनाबो, गुड़ियाबो प्रभु के जीवन में। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। कहियो नी भुला ले नाम मोर के, संगे रखा ले सोभे बेरा। कहियो नी भुला ले नाम मोर के। संगे रखाले सोभे बेरा। जनम युग से मोके चुनलाय, नाम मोर लिखलाय हथेली में। जनम युग से मोके चुनलाय, नाम मोर लिखलाय हथेली में। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय नाम धर के। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय नाम धर के। ईश्वर के राज के भैलग जाबो, निकलबो सुसमाचार सुनगले। ईश्वर के राज के भैलग जाबो, निकलबो सुसमाचार सुनगले। छोड़बो घर दुरा सोबे अपन के, छोड़बो आज मोर जीवन के। छोड़बो घर दुरा सोबे अपन के, छोड़बो आज मोर जीवन के। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय नाम धर के। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय नाम धर के। मुई तो प्रभु के घर जाबो, रहबो मुई प्रभु के पास सदा। मुई तो प्रभु के घर जाबो, रहबो मुई प्रभु के पास सदा। ओकर जीवन के मैं अपनाबो, गुड़ियाबो प्रभु के जीवन में। ओकर जीवन के मैं अपनाबो, गुड़ियाबो प्रभु के जीवन में। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय नाम धर के। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय नाम धर के। कहियो नी भुलाले नाम मोर के, संगे रखाले सोभे बेरा। कहियो नी भुलाले नाम मोर के, संगे रखाले सोभे बेरा। जनम युग से मोके चुनलाय, नाम मोर लिखलाय हथेली में। जनम युग से मोके चुनलाय, नाम मोर लिखलाय हथेली में। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय नाम धर के। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय नाम धर के। ईश्वर के राज में पलक जाबो, निकलबो सुसमाचार सुनगले। ईश्वर के राज के पलक जाबो, निकलबो सुसमाचार सुनगले। छोड़बो घर दुरा सोबे अपन के, छोड़बो आज मोर जीवन के। छोड़बो घर दुरा सोबे अपन के, छोड़बो आज मोर जीवन के। न्योता दिलाय ईश्वर अबा, बोलालाय। ईश्वर के सेवा लागिन। मनवा मन के स्वर्ग डहर देख गेले, ईश्वर के सेवा लागिन। मनवा मन के स्वर्ग डहर देख गेले। न्योता दिला ईश्वर आबा, बोला नाम धर के। सुमन खड़ाई जाओ, सुमन खड़ाई जाओ। ईश्वर आबा, बोला नाम धर के। प्रभु मोर साचा गड़ियारी, तोय प्रभु मोर भला चरवा। तोय प्रभु मोर साचा गड़ियारी, तोय प्रभु मोर भला चरवा। तोय मोके बोलले, तोय मोके चिनले, तोय मोके चुनाले, तोय मोके जानले, तोय मोके जानले। तोय प्रभु मोर सच्चा गड़ियारी, तोय प्रभु मोर भला चरवा। तोय प्रभु मोर सच्चा गड़ेरियारी, तोय प्रभु मोर भला चरवा। जनम युग से आयो तेरे कोख से, जनमाले आयो तेरे गागर से, आयो तेरे आचरम आप दुलार प्रेम से। तोय मोके कारले प्यार, तोय हरले प्यार। तोय प्रभु मोर सच्चा गड़ेरिया रे, तोय प्रभु मोर भला चरवा। तोय प्रभु मोर सच्चा गड़ेरिया रे, तोय प्रभु मोर भला चरवा। जनम युग से मोर जनम पहिले से, अब गिर गोर में तोय मोके बाढ़ल, तोय मोके पाले, तोय मोके पोसले, तोय मोके पोसले। तोय प्रभु मोर सच्चा गड़ेरिया रे, तोय प्रभु मोर भला चरवा। तोय प्रभु मोर सच्चा गड़ेरिया रे, तोय प्रभु मोर भला चरवा। आज के इस पवित्र बेला में जब हम अपने पुत्र सुजीत लकड़ा के परम पावन पुरोहित अभिषेक के लिए तैनात हैं, प्रभु की इस प्रांगण में उपस्थित हैं, इस सुबेला में मैं हमारे अति माननीय बिशप स्वामी किशोर कुमार कुजूर का हार्दिक अभिनंदन करता हूं और आज के इस पवित्र समारोह में आज के मुख्य अनुष्ठाता के रूप में आज हमारे बेटा सुजीत का परम पवित्र पुरोहिताभिषेक संपन्न होगा। इसी सुंदर बेला में। Reverend Father Manoj, provincial Franciscan धर्म समाज और रेवरेंड फादर अंतोनी हेम्ब्रम, रेवरेंड फादर आनंद बरला और अन्य सभी पुरोहितों का मैं इस पवित्र वेदी के इर्द गिर्द हार्दिक अभिनंदन करता हूँ और उपस्थित सभी माता पिता, भाई बहनें और सभी शुभचिंतक, आप सबों का हार्दिक स्वागत करता हूँ और प्रभु से यही दुआ करता हूँ कि आज इस प्रभात बेला में उनकी छात्र छाया में आज का यह पवित्र समारोह अच्छी तरह से संपन्न होने के लिए प्रभु अपनी आत्मा से आज हमारी प्रेरणा करे, हमें हर तरह के बुराई से रक्षा करे और आज अच्छी तरह से उनकी पवित्र इच्छा के अनुसार आज का समारोह हमारे अति सम्मानीय बिशप स्वामी किशोर कुमार कुजूर के कर कमलों से यह पवित्र समारोह संपन्न हो, यही मेरी शुभकामना है और इसके लिए मैं आप सभी का पुनः हार्दिक अभिनंदन करता हूँ। सभी का सुस्वागतम। मैं तुम्हें अपने मन के अनुकूल चरवाहों को प्रदान करूंगा, जो विवेक और बुद्धिमानी से तुम्हें चराएंगे। पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर। आमीन। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों के साथ हो। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, इस पास्का पर्व के दूसरा रविवार के ई एतवार दिन परमेश्वर हमरे मन के न्योता देवेन कि हमरे मन दिव्य करुणा के विशेष महत्व के ओके अनुध्यान कराब और परमेश्वर के धन्यवाद वाब हमरे पास्का के खुशी में आनंद मना ली, कारण कि प्रभु सचमुच जीव ही था। लेकिन रहस्य के परमेश्वर खुद रचना कर लाए, ये हम पाप क्षमा और हमरे मन के आज नया जीवन देख और आनंद जीवन देने लगे। उकर दिव्य करुणा, दया और क्षमा के विशेषता उकर लगे वो दुख भोगलाए, क्रूस में मरलाए और हम मर लगे पुनर्जीवित होलाए। पाप का रहस्य है प्रभु के करुणा के विशेष कृपा है कि उकर लगे परमेश्वर के विशेष करुणा दया लगे आज हमरे मन परमेश्वर के धन्यवाद बाप, धन्यवाद देते हुए खुशी और आनंद मना कि परमेश्वर दया करे ना हमरे पापी मन है कि हमरे मन के दया करके नया जीवन प्रदान करे ना, ये परमेश्वर के रहे कृपा है। ये पास का खुशहाली और आनंद के परमेश्वर के हैं, ये परमेश्वर के करुणा के चिन्ह की। ओका लेकिन आज के इस समारोह में दूसरा इतवार दिन हमरे मन के खुशी देखन मनाती, यही तरह का खुशी हमरे मन के प्रभु यीशु ख्रीस्त के करुणा दया और उकर कृपा के द्वारा हमरे मन के भेटा है। ओका लेकिन चलो इस समारोह में परमेश्वर के धन्यवाद वा करके परमेश्वर लगिन हमरे उपस्थित आई पास्का रहस्य के द्वारा हमरे मन कलिसिया बहिनी और हे दया लगिन तुका दया के बखाई करा। और धन्यवाद देते हुए प्रभु की आराधना करम। और ई दिन में हम लगे परमेश्वर सुजीत लकड़ा के चुन के ओकर दया के चिन्ह बने के लगे, ओहे करुणा के बखाई करे के लगे, ओहे करुणा के सुसमाचार प्रचार करे के लगे। ये पावन अभिषेक हमरे मन ई जगह में, ई प्रांगण में करा दी। ये है कि परमेश्वर के कृपा के चिन्ह हम बन लगे कि हम बीच से ईश्वर के विशेष दया और सुसमाचार है, प्रेम और दया और करुणा के आगे बढ़े लगे। कितना प्रभु हम लगे चिंतित होए और कैसे प्रभु हमरे मन के मुक्ति देवेन, उकर बारे हमरे मन के घोषणा, उकर प्रचार और उकर गवाही देवे के लगे। ऐसे समारोह में सुजीत लकड़ा के पावन अभिषेक समारोह संपन्न हुआ थे। चलो, धन्यवाद देते हुए हमरे मन क्षमा मांगब कि हमरे मन उकर दया के लिए चिन्ह पड़े। ये करुणा है, ये हमरे मन के प्रेम करें परमेश्वर, हमरे वह पर प्रेम के चिन्ह नहीं पड़े। ओकर लगिन ओ क्षण लगिन हमरे हमर पाप गुना लगिन परमेश्वर से दया करन, जे दयालु, करुणा से परिपूर्ण है काहे, वह परमेश्वर के अपने के समर्पित करा और खुशी और आनंद मना, आराधना करा परमेश्वर के, कारण कि वो सोख खान हमरे मन के हम लगे इंतजार करते हुए, दया से हमरे मन के इंतजार करते हुए हमरे मन के ग्रहण करेना। तो इसके लिए समारोह में प्रभु हमरे मन के अनेक कृपा वरदान दमाए। इसके लिए एतवार दिन, दूसरा पास्का के एतवार दिन और ये पावन पुरोहित अभिषेक के द्वारा हमरे सो मन के पवित्र आत्मा की कृपा से परिपूर्ण करवाए, वरदान से संपन्न करवाए, क्रिस्तीय जीवन में उत्साह उमंग से भय दबाए। ओका लगे चलो, हमरे एक क्रिस्टियानी जीवन के और सरस, सुंदर और खुशहाली मनाए लगे परमेश्वर से कृपा मांगा। कुछ समय मौन रहते हुए ऐसे समारोह लगे हमरे मन अपने आप के तैयार करा। हम सब मिलकर बोले, मैं शक्तिमान पिता परमेश्वर और आप लोगों के सामने स्वीकार करता हूँ कि मैंने वचन करने से और अपना कर्तव्य पालन करने से, अपने कसूर से, अपने कसूर से, अपने भारी कसूर से घोर पाप किया है। इसलिए मैंने मरियम से, सब स्वर्गदूतों, सब संतों और आप लोगों से, हे भाई और बहनों, विनती करता हूँ कि आप मेरे लिए परमेश्वर से प्रार्थना करें। सर्वशक्तिमान परमेश्वर हम लोगों पर दया करे और हमारे पाप क्षमा कर हमें आनंद जीवन प्रदान करे। दया करो हे पिता परमेश्वर, दया करो हे परमेश्वर, दया करो। क्षमा करो। हम पापी नादान आए हैं द्वार तेरी, कृपा करो, क्षमा करो। चलो हमरे मन हमारा जे कोनो मतलब है, सो मतलब मन के तरीक दे यही करा। व्यक्तिगत मतलब और आइस करी समारोही मतलब। पावन अभिषेक रेवरेंड फादर सुजीत लकड़ा के ये दिन में उकर लगिन हो मतलब रखते हुए विनती करा। हे सर्वशक्तिमान ईश्वर, तेरी दयानंद है, तो पास्का पर्व द्वारा अपनी प्रजा का विश्वास दीप प्रज्वलित करता है। हम पर अपने कृपादनों की वर्षा कर और यह ज्ञान दे कि हम भलीभांति समझ सकें ये किस जल से हम स्वस्थ हुए हैं, इसकी आत्मा द्वारा हमारा नव जन्म हुआ है और किसके रक्त से हमारा उद्धार हुआ है। हे हमारे प्रभु ईश्वर, तू पुरोहितों की परिचर्या द्वारा अपनी प्रजा का संचालन करता है। अपनी कलीसिया के जिन उपयाजक सुजीत लकड़ा को तू आज पुरोहित के पद के लिए चुन लेगा, उन्हें तेरी सेवा में विश्वास रहने का दृढ़ संकल्प प्रदान कर। ये अपनी परिचर्या तथा सदाचरण द्वारा ख्रीस्त में तेरी महिमा प्रकट करते हैं। या वर दे उन्हीं हमारे प्रभु और तेरे पुत्र यीशु ख्रीस्त के द्वारा, जो तेरे तथा पवित्र आत्मा के संग एक ईश्वर होकर युगानुयुग जीते और राज्य करते हैं। ತನಗೆ ಮಧ್ಯ ಬಿಡಬೇಕಿತ್ತು, ಹಾಗೆ ಬಿಡ ತನಗೆ ಅಲ್ಲ, ತನಗೆ ಬಿಡಬೇಕಮ್ಮ. प्रभु येसु लगिन मने वमन कदी हरे हाय हरे हाय येसु तेरे डहर चुनालो। प्रभु बसे लगिन मने वमन कदी हरे हाय हरे हाय येसु तेरे डहर चुनालो। ओ डहर देखावे, ओ डहर बतावे, ओ डहर दिखावे, ओ डहर बतावे। प्रभु दुख विपद मेरा मोर सागरावे, प्रभु दुख विपद मेरा मोर सागरावे। आयो आबा छोड़ के, भया बही छोड़ के, तोरे ऊपर प्रभु भरोसा मैं करालो। आयो आबा छोड़ के, भया बहन छोड़ के, तोरे ऊपर प्रभु भरोसा मैं करालो। प्रभु बसे लगिन मने वमन कदी हरे हाय हरे हाय येसु के डहर चुनालो। प्रभु बसे लगिन मने वमन कदी हरे हाय हरे हाय येसु के डहर चुनालो। वचन येसु के ले जाओ दुनिया में मोर, वचन येसु के ले जाओ दुनिया में मोर। नगरे नगरे मुतो, सहारे सहारे मुतो, अनवकिरे भोकी लगिनी वचन सुनाबो। नगरे नगरे मुतो, सहारे सहारे मुतो, अनवकिरे भोकी लगिनी वचन सुनाबो। प्रभु मसीह लगिन महिमा मन खातिर, अरे हाय, ओरे हाय, येसु के डहर छुनालो। प्रभु मसीह लगिन महिमा मन खातिर, अरे हाय, ओरे हाय, येसु के डहर छुनालो। आज के पहला पाठ प्रेरित चरित अध्याय 4 वचन संख्या 32 से 35 तक ले चल जाहे। ई पाठ में ईश्वर कहना शुरू के मसीह समुदाय लोकप्रिय रहे, ई लेकिन की उस समुदाय एक दूसरे के सहायता करत रहे। सच्चा भद्र प्रेम एक दूसरे संगे संपत्ति मन के बांटेक लगिन प्रेरित कैला। ई पाठ के उपजाजक सुजीत लकड़ा के दादा बिपिन लकड़ा और उकर दीदी सुशीला लकड़ा हम लगिन घोषणा करबे। परमेश्वर आप लोगों को आशीर्वाद प्रदान करे और आप लोगों के होठों हृदय में हो और आप लोगों का मन हृदय को पवित्र शुद्ध करे, जिससे कि इस पवित्र समारोह में आप लोगों हमारे लिए उनके पवित्र वचन को योग्य रीति से घोषणा कर सके। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर। पहला पाठ प्रेरित चरित। विश्वासियों का समुदाय एक हृदय और एक प्राण था। कोई भी अपनी संपत्ति अपनी ही नहीं समझता था। जो कुछ उनके पास था उसमें सबों का साझा था। प्रेरित बड़े समर्थ से प्रभु यीशु के पुनरुत्थान का साक्ष्य देते रहते थे। जनता उन सबों को बहुत मानती थी। उनमें कोई कंगाल नहीं था, क्योंकि जिनके पास खेत या मकान थे वे उन्हें बेच देते थे और कीमत लाकर प्रेरितों के चरणों में अर्पित करते थे। प्रत्येक को उसकी आवश्यकता के अनुसार बांटा जाता था। प्रभु की वाणी है। मोर जन्म पहले से तोय मोके चुनाले, मोर आयो गिरगत रे से तोय मोके हकाले। मोर मोर जन्म पहले से तोय मोके चुनाले, मोर आयो गिरगत रे से तोय मोके हकाले। जीवन मोर सजा सिंगराले, जीवन मोर सुंदर बनाले, आपन तोय मोके बनाले। मोर मोर जन्म पहले से तोय मोके चुनाले, मोर आयो गिरगत रे से तोय मोके हकाले। ले। प्यारा पन देंगे तोर प्यारा मोके बना ले। पवित्र वेदी में बलिगण चढ़ाइले, प्रभु अभिषेक करले। मोर मोर जन्म पहले से तोय मोके चुरा ले। मोर आयो से तोय मोके हकाले। सेवा पावे के नाही, सेवा देवे के बुला ले। गरीब दुखी मान के प्यार कारी के मोके बुला ले। सेवा पावे के नाही, सेवा देवे के बुला ले। गरीब दुखी मान के प्यार कारी के मोके बुला ले। गिरल माने वा मान के उबार दिले, प्रभु सेवा बना ले। मोर मोर जन्म पहले से तोय मोके चुना ले। मोर आयो गिरगा से तोय मोके हकाले। आज के दूसरा पाठ संत यूहन्ना के पहले चिट्ठी अध्याय 5 वचन संख्या 1 से 6 तक लेझल जाहे। ई पाठ में हमरे सुने परब हमर विश्वास भतृ प्रेम के स्रोत के। ईश्वर जे बेरा मनुष्य मन के अपन संतान समझ के प्यार करेला, जेहर यही गोइठ उपरे विश्वास करेला, वो दूसरा मन की भी सच्चे में प्यार करे और ओकर खातिर लगिन त्याग करे लगिन तैयार हो जाई। ई पाठ के उपजाजक सुजीत लकड़ा के दीदी सुशीला लकड़ा हमर लगिन घोषणा करबै। जो यह विश्वास करता है कि यीशु ही मसीह है, वह ईश्वर की संतान है, और जो जन्मदाता को प्यार करता है, वह उसकी संतान को भी प्यार करता है। इसलिए यदि हम ईश्वर को प्यार करते हैं और उसकी आज्ञाओं पालन करते हैं, तो हमें ईश्वर की संतान को भी प्यार करना चाहिए। ईश्वर की आज्ञाओं का पालन करना वही ईश्वर का प्रेम है। उसकी आज्ञाएं भारी नहीं है, क्योंकि ईश्वर की हर संतान संसार पर विजयी हो जाती है। वह विजय जो संसार को परास्त कर देती है, हमारा विश्वासी है। कौन संसार पर विजयी है? केवल वही जो यह विश्वास करता है कि यीशु ईश्वर के पुत्र है। यीशु मसीह जल और रक्त से आए हैं, न केवल जल से, बल्कि जल और रक्त से। आत्मा इसके विषय में साक्ष्य देता है, क्योंकि आत्मा सच्चाई है, प्रभु की वाणी है। समान। आज के सुसमाचार पाठ संत यूहन्ना के अनुसार पवित्र सुसमाचार अध्याय 20, वचन संख्या 19 से 31 तक ले जल जाहे। हमरे ओहे आदिम मन में से जे मन सुसमाचार के धनिया कहेना, जे बिना दे के विश्वास करेला, हमरे यीशु के कहियो नी देखी कि नी सुनी, तेवले हमरे विश्वास करेला। हमरे के हरेक मनुष्य में यीशु के देखे के कोशिश करे के चाहिए। ई सुसमाचार के उपजाजक सुजीत लकड़ा हमर लगिन घोषणा करवें। आगे जाते हैं। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ। संत यूहन्ना के अनुसार पवित्र सुसमाचार। हे प्रभु, तेरी महिमा हो। अध्याय 20, पद संख्याएं 19 से 31 तक। उसी दिन, अर्थात सप्ताह के प्रथम दिन, संध्या समय, जब शिष्य यहूदियों के भय से द्वार बंद किए एकत्र थे, यीशु उनके पास खड़े हो गए। उन्होंने शिष्यों से कहा, "तुम्हें शांति मिले।" और इसके बाद उन्होंने अपने हाथ और अपनी बगल दिखाई। प्रभु को देखकर शिष्य आनंदित हो उठे। यीशु ने फिर से कहा, "तुम्हें शांति मिले। जैसे पिता ने मुझे भेजा है, वैसे ही मैं भी तुम्हें भेजता हूं।" यह कहने के बाद यीशु ने उन पर फूंक कर कहा, "पवित्र आत्मा को ग्रहण करो। तुम जिन लोगों के पाप क्षमा करोगे, वे अपने पापों से मुक्त हो जाएंगे और जिन लोगों के पाप नहीं क्षमा करोगे, वे अपने पापों से बंधे रहेंगे।" यीशु के आने के समय 12 में से एक थॉमस, जो यमन कहलाता था, उनके साथ नहीं था। दूसरे शिष्य की जगह पर अपनी अंग ने उससे कहा, "हमने प्रभु को देखा है।" उसने उत्तर दिया, "जब तक मैं उनके हाथों में कीलों का निशान ना देखूं, कीलों की जगह पर अपनी अंगुली ना रख दूं और उनकी बगल में अपना हाथ ना डाल दूं, मैं तब तक विश्वास नहीं करूंगा।" 8 दिन बाद उनके शिष्य फिर घर के भीतर थे और थॉमस उनके साथ था। द्वार बंद होने पर भी यीशु उनके बीच आ खड़े हो गए और बोले, "तुम्हें शांति मिले।" तब उन्होंने थॉमस से कहा, "अपनी उंगली यहाँ रख दो। देखो, ये मेरे हाथ है। अपना हाथ बढ़ाकर मेरे बगल में डालो और अविश्वासी नहीं, बल्कि विश्वासी बनो।" थॉमस ने उत्तर दिया, "मेरे प्रभु, मेरे ईश्वर।" यीशु ने उससे कहा, "क्या तुम इसलिए विश्वास करते हो कि तुमने मुझे देखा है? धन्य है वे जो बिना देखे ही विश्वास करते हैं।" यीशु ने अपने शिष्यों के सामने और बहुत से चमत्कार दिखाए। जिनका विवरण इस पुस्तक में नहीं दिया गया है। इनका ही विवरण दिया गया है, जिससे तुम विश्वास करो और यीशु ही मसीह ईश्वर के पुत्र हैं और विश्वास करते हुए उनके नाम द्वारा जीवन प्राप्त करो। यह प्रभु का पवित्र सुसमाचार है। तेरी स्तुति हो। एखन धर्माध्यक्ष किरीट पीन के आसन में बैठ जाए ना। अभिषेक उम्मीदवार के आगे आवे के लगिन न्योता देवल जायल और अभिषेक के उम्मीदवार जवाब में कहें प्रस्तुत हूँ। पुरोहित अभिषेक के उम्मीदवार उपयाजक सुजीत लगता आगे बढ़े। प्रस्तुत हूँ। ब्रदर के आयु आबा जन्म दिलें, पालन पोषण कर लें, देखभाल कर लें, सिखा लें, पढ़ा लें। जैत कुटुम्ब रिश्तेदार मन संगी संबंधी मन हाथ धर के ही ठीक सिखा लें। एखन कलीसिया की सेवा लगिन, मनवा मन की सेवा लगिन, यीशु के काम करे लगिन। उपजाजक के आयो आबा मन बिशप स्वामी किशोर कुमार के हुजूर के हाथ में उपजाजक सुजीत लकड़ा के स्वीप देवेना। मने। हमरे एखन आयो आवा सुजित लकड़ा के पिता परमेश्वर के आशीष फोर नसुला। पिता परमेश्वर, हम आशीष दें जो कि आज मेरा बेटा को आप चरण में समर्पित करते हुए उनकी सेवा पूजा करने की शक्ति दे पिता परमेश्वर। और जो कि आज मेरा बेटा सुजीत को ईश्वर के सेवा के लिए और मन और कलीसिया के सेवा के लिए समर्पित कर देता हूँ। उपयाजक सुजीत लकड़ा केराबा, जोसेफ लकड़ा और आयो सिल्विया टोप्पो और परिवार के सब सदस्य मन रौरमान सुजीत लकड़ा के जन्माली, पढ़ाली, सिखवाली, घरैया कलीसिया बिनती प्रार्थना में रौरमने के विश्वास में पोख्ता कर ली। उकर जीवन में मिशनारी भावना, पुरोहित जीवन के एक झलक उकर जीवन में भर दिली और के सेमिनारी जैक और फादर बने के लगिन उत्साहित कर ली। ऐज रौरमान ओहे रौरे मन कर बे प्यारा बेटा के ई बेदी के सामने पिता परमेश्वर के पवित्र इच्छा के पूरा करे के लगिन रौरे मन अपन विश्वास के चिन्ह के रूप में इके बेदी के सामने ईश्वर और कलीसिया के सेवा लगिन समर्पित करा थी। कलीसिया के नाम में मोए रौरे मन कर परिवार के धन्यवाद बन और परमेश्वर से आशीष मंगन और बधाई दबन कि परमेश्वरी पुरोहित अभिषेक के द्वारा और कर पुरोहित जीवन के द्वारा रौरे मन के परिवार के परमेश्वर आशीष देते रहो और रौरे मन के परिवार में सब ईश्वर उपस्थिति रह के रौरे मन के मिशनारी जीवन के आगे बढ़ाते रहो, जेकर से परमेश्वर के महिमा आराधना रौरे मन के परिवार में दिनों दिन होते रहो और सुंदर कली से परिवार रौरे मन के जीवन में हो और दुख तकलीफ कठिनाई में परमेश्वर और मन के सहायता करो। लेकिन सब कलीसिया के नाम में यो धर्म समझ के और यहाँ कुंवर मुंडा पारिश के जितना कलीसिया के समुदाय और पूरा हमार विश्वव्यापी कलीसिया के नाम में मैं रौरे मन के धन्यवाद कहूँ और जय यीशु कहूँ। जय यीशु, धन्यवाद जय यीशु। एखन विश्व स्वामी के पुरोहित अभिषेक देवे के लगिन निवेदन करल जायल। बिशप स्वामी शुरू में उम्मीदवार पुरोहित अभिषेक पावे के लगिन लायक अहें कि नहीं उकर जांच करेना। महामान्यवर पिता, पवित्र माता कलीसिया आपसे निवेदन करती है कि आप हमारे इन भाई उपयाजक सुजीत लकड़ा को पुरोहित अभिषेक प्रदान करें। क्या आप जानते हैं कि ये योग्य हैं? क्रिस्तीय जनता से पूछताछ करके और अधिकारी व्यक्तियों की सम्मति सुनकर मैं घोषित करता हूं कि ये योग्य पाए गए हैं। प्रभु ईश्वर और अपने मुक्तिदाता यीशु ख्रीस्त के नाम पर मैं अपने इन भाई उपयाजक सुजीत लकड़ा को पुरोहित के लिए चुनता हूँ। उम्मीदवार पुरोहित अभिषेक पावे के लगिन योग्य ठहरल गेलै। बिशप स्वामी यीशु के नाम से पुरोहित बने के लगिन उपयाजक सुजीत लकड़ा के चुनलै से लगिन हमरे सब मन जोर से कहा, ईश्वर को धन्यवाद। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, ऐस के सुसमाचार में हमरे मन के संत थॉमस जे अपन जीवन के विशेष गहराई, अनुभव, भावना, सोच, विचार की वो रखे ना और हमरे मन के हो हमरे मन अपन दिल, हृदय और विश्वास के जांच करे रगिन न्योता और चुनौती देवे ना। वो कहेन जितना तक माए पुनरुत्थित प्रभु यीशु ख्रीस्त के उकर कांटा के चिन्हा में खीला जे लग रहे हुकर चिन्हा में मोर अंगूर के नी रखबो और उकर बगल के घाव में मैं मोर हाथ के नी रखबो। मैं यीशु जी पुनर्जीवित होई के मैं होई है कह के मैं विश्वास नहीं करबो। संत थॉमस के ई जे विचारधारा, कारण कि प्रभु के ऊल नी देख रहा है और जेखन चेला मन उके कहलाई कि हमरे प्रभु के देखी, उस सचमुच जी उठाई, लेकिन वो विश्वास नहीं करलक और स्नेह भावना दी के प्रकट करलक। आई जे स्नेह हमरे मन के बीच में आई, हमरे हमरे मन हो जीवन में स्नेह सोच विचार रखील। जैसन यहूदी मन रह कलाएं और कहलाएं, रौरे जितना तक चिन्ह नहीं देखाब, हमरे रौरे ठिन विश्वास नहीं कराब। एखन बहुत मनुष्य नहीं आए जे मान प्रभु ठिन ले अचराज काम उकर शिक्षक दे उकर जीवन में महान कार्य उ देखे खोजेन उकर लेकिन विश्वास करब कह के कहे ना। हमरे मन के हो आई प्रभु न्योता देवेन कि हमरे मान हो उसने दुख तकलीफ कठिनाई जेखन जामन में अभी जेखन अवेल हमरे माती पूजा में चली जाइलन, हमरे भिन्न भिन्न प्रकार में हमरे मन अविश्वासी रहील। ओकर लगिन आइज बहुत हमर कलिसिया में बहुत मन कहेन गिरजाए कि हमरे मन का पावब और हमर विश्वास कमजोर हो जाते। कहा प्रभु आहाई ई का लगिन हुआ थे, इससे बात मन हमर जीवन में आवे हमार विश्वास के। और जैसे संत थॉमस अपन जीवन के बंद कर दे रहा है, हमर जीवन हो उसने सोच विचार हमर दुख तकलीफ कठिनाई में हमरे मन भरल और उकर पछे उकर में हमरे मन बाहरे जाके उकर से उठ के हमरे मन प्रभु ठिन भरोसा और विश्वास चेला मन जे मन देखलाई ओ मन कर गवाही के ओ मन माने के लगिन और के ग्रहण करे के लगिन और अस्वीकार कर लाइन। उसने हमर जीवन में आईज जितना हो गवाही कलिसिया देवाते हमारे यूखरिस्तीय बलिदान में प्रभु उपस्थित रहें आए। बाइबल में हमरे मन पढ़ीला और ढेर चेला मन हमरे मन के घोषणा के रहे देख हैं जिसने है हमरे मन के ये चेला मन ऐज के सुसमाचार और बहुत सुसमाचार में पढ़ील भिन्न भिन्न जगह में प्रभु यीशु ख्रीस्त दर्शन दिलाइन। वो मन घोषणा कर लाइन कारण कि वो मन दिखलाइन जीवित प्रभु यीशु ख्रीस्त के और गवाही दिलाइन और गवाही देते हम मन लगिन हो घोषणा करला ऐज हो ओहे के कहा था हमरे मान प्रभु यीशु ख्रीस्त के जीवित प्रभु यीशु ख्रीस्त के देखी उकर लगिन। पहला तो प्रभु यीशु ख्रीस्त जय रहाई कि इसने माना ऐसे ना अविश्वास में रहमाई, इसने प्रभु यीशु ख्रीस्त में विश्वास नहीं कर पाई। उकर लगिन जे दिन थॉमस ओहे गोहड़ा में नहीं रहलाई, जे दिन चला मन जमा हो रहाई वो गोहड़ा में से नहीं रह जा रहा बाहरे शायद वो दिन नहीं रहे वो दिन अलाई एहे लगिन कि संत थॉमस जैसे आदमी मन रह पाई दुनिया में वो मन लगिन शिक्षा देवे के लगिन, वो मन के ढाढ़स देवे के लगिन और वो मन विश्वास पैदा करे के लगिन। वो दिन दर्शन देवेन चेला मन के जे थॉमस नहीं रहले खाने और वो मन के वो मन हो जे मन चेला मन रहला वो मन हो डरे यहूदी मन के डर में, कारण कि इतना डर कि क्रूस मरल इतना दयनीय दुख दर्द और इतना अभावनीय जे घटना रहे कलवारी के उकर से उमन इतना डराए जे रहे उमन का विश्वास नहीं होत रहे कि प्रभु यीशु ख्रीस्त सचमुच जी उठबाई। उकर लगे घर में बंद रहते हुए प्रभु यीशु ख्रीस्त उमन के पास से आवे और कहें देखा मोर हाथ की तोहरे मन के शांति मिलो, ना डरावा तोहरे मन के शांति और शांति के आशीष देवे ना। जीवन में जितना है संगठन घड़ी अभी प्रभु के पुनरुत्थित प्रभु के यीशु ख्रीस्त के सबसे पहला संदेश जितना घबराहट रही जितना कलवारी रही, जितना दुख तकलीफ रौरे मन के रही, जितना ही हमरे मन संकट हमरे मन हमारे जीवन में अनुभव करिल, प्रभु हमरे मन के सबसे पहले संदेश देवे नाई जो कहन, तोहरे मन के शांति होक। और वो प्रभु यीशु ख्रीस्त ओ मन के कहन, आवा देखा, ये मोर हाथ के बगल के देखा, ये मोय ओहे जीवित प्रभु यीशु ख्रीस्त को। खूब चेला मन खुशी होलाय, आनंद मन, अब विश्वास हो नहीं आवत रहे कि कैसे प्रभु एक मृत प्रभु मरल प्रभु यीशु ख्रीस्त जी उठमाई होले हो। वो मन के खुशी और आनंद से भरलक और विश्वास में बढ़े शुरू कर लाए। और वो मन वो दिन वही अनुभव कर लाए पुनर्जीवित प्रभु यीशु ख्रीस्त के खुशी और आनंद के उपस्थिति के और ओहेमान के द्वारा परमेश्वर संदेश दिलाएं। एक क्रिश्चियन एक मिशनरी बने लगिन। लेकिन ओकर आगे मैं हे कहे खोजन, यह चेला मन जेखन दोसर दिन जे दिन संत थॉमस उपस्थित रहलाइन, प्रभु चाहलाए कि ऊ दिन हो आबाई। ऊ दिन केवल संत थॉमस लगी अलाए, दोसर मन लगी, दोसर चेला मन लगी नहीं अलाई। ऊ दिन अलाई हमर सबका लगिन जे विश्वास नहीं करिल, जे घोषणा हमरे मन जे करल है, कलिसिया घोषणा करेल पुनर्जीवित करे, ऊ गवाही के ग्रहण करे के लगिन जब हमरे मन नहीं रहील, हमें सक्षम नहीं रही, ऊ मन लगिन संत थॉमस के द्वारा हमरे मन के आवे न। संत थॉमस लगिन विशेष करके कहेन और के दिखाए के कहेन। थॉमस नहीं कहलक जितना तक मैं प्रभु यीशु ख्रीस्त के नहीं कहलाए, मैं तो के नहीं छुबो। सबसे पहले प्रभु के कहलाए, आओ और मोर हाथ में तोर अंगूर के राख, मोर बगल में घाव है तो देख, तोर हाथ के राख, अब विश्वासी नहीं बन लेकिन विश्वास कर कही के कहलाए। और प्रभु यीशु ख्रीस्त के देखते हुए भी संत थॉमस कहलाए, हे मोर प्रभु, हे मोर ईश्वर। ई संत थॉमस ई नहीं कि संत थॉमस के छुलाई, लेकिन प्रभु के छुलक, उकर हृदय के छुलक, उकर जीवन के छुलक, उकर विश्वास के छुलक, उनका अंधकार के दूर कर लाई। आई झोंसने हेरा और मन के हमर सो मन के अंधकार के दूर करें। थॉमस के द्वारा उकर गवाही के द्वारा हमरे मन के अविश्वास के और एक बेर हमरे मन के कहेन और ई अविश्वास के हमरे मन के दूर करे और विश्वास में मजबूत रहे के लगिन कहे, कहे के विश्वास में घोषणा करे। आई हमरे मन के कहल जल जैसे थॉमस के जैसे जरिए से रौरे मन के मुखे विश्वास कर घोषणा, हे मेरे प्रभु, हे मेरे ईश्वर। ये हमारी घोषणा है कि प्रभु पर प्रभु यीशु ख्रीस्त के रूप। और जे मन विश्वास करेन उ मन के यह संतवान देवेन कहेन और उ मन लगे धन्यवाद देवेन और मन के प्रशंसा करेन। थॉमस तो देख ले उकर लगिन विश्वास कर ली, लेकिन धन्य है काहे, आनंदित है काहे, खुशी हो काहे, ओ मन कर परमेश्वर मन लगिन खुशी और आनंद और महिमा हो करेन। कारण कि जे मन बिना देखते हुए विश्वास करे ना, वो मन कितना धन्य है काहे और प्रभु वो मन लगिन खुशी है। रौरे मन हमरे मन शायद पुनर्जीवित प्रभु यीशु ख्रीस्त के उकर उपस्थिति के अनुभव करी, लेकिन सक्षत रूप से नहीं देखी, लेकिन विश्वास करीला। उका लगिन प्रभु आओ रौरे मन के जे में विश्वास हमरे मन करीला, हमरे मन के कहें धन्य है का जे मन बिना देखते हुए मोर ऊपर विश्वास करे ना। प्रभु आई हमरे मन के धन्य कहना और हमर में खुशी होवे ना, हमर में आनंद मनाए ना, हमर में और एक बेर अपन खुशी के इजहार करे ना। रौरे हर जन के व्यक्ति के मन में के जीवन के द्वारा प्रभु यह कहन। और ऐज के सुसमाचार में और कहन, यह चेला मन के जे मन के चुन रहा है दर्शन दिलाए मन के कहन कि तोहरे मन के जैसे आबा परमेश्वर मके भेज जहां रहा है, उसने है मैं तोहरे मन के भेजा थो। चेला मन के भेजन उकर सुसमाचार के प्रचार करे लगिन, गवाही बने लगिन और कहेन तोहरे जेकर पाप के क्षमा करबा उकर पाप क्षमा करल दियल जाई, जेकर पाप क्षमा नहीं करबा उकर पाप क्षमा करल दियल नहीं जाई। ई गोइठ के कहलाई, कारण कि जे कठोर है के, जे अविश्वास करेल, जे पश्चाताप नहीं करेल, जे अपने जीवन में सुधराई नहीं होवेल, वो मन कर पाप क्षमा नहीं भेटायल। लेकिन जे पश्चाताप करते हुए जे प्रभु टिन घुई रवेल, ओके क्षमा प्राप्त होवेल। और ओकर मिशनरी हिसाब से प्रभु चेला मन के दर्शन दे के, पुख्ता बनाए के मन के भेजन। और आई जो है, लेकिन यह घोषणा हुआ थे आई जेखन सुजीत लकड़ा ओहे प्रेरित मन लखी जैसे आज मिशनरी भाई से ओहे पुरोहित हिसाब से प्रभु के भेजन, पाप क्षमा करे लगिन, दया करे लगिन, ईश्वरीय प्रेम के प्रकट करे लगिन, सुसमाचार के घोषणा करे लगिन, विश्वास कर गवाही बनने के लगिन, सो मन के परमेश्वर के बेटा बेटी संतान बने के लगिन। ओके प्रभु आई चुना था हमारे बीच में, चेला मन के चुनना है, मिशनरी मन के चुनना है और आई के चुना था और हमारे बीच में ओके अभिषेक करवाए। जे दिन प्रभु यीशु ख्रीस्त अंतिम ब्यालू कर कोठरी में अपन पुरोहित के चेला मन के दलाए, ओहे बलिदान के चढ़ाए लगिन, ओहे बलिदान प्रायश्चित कर बलिदान के चढ़ाए और प्रभु यीशु ख्रीस्त के महापुरोहित में सहभागिता होई के हमर कलिसिया में सेवा करे लगिन। और यह कलिसियाई सेवा काम जे स्वर्ग में प्रभु यीशु ख्रीस्त महापुरोहित से जे सेवा कर रहे हैं, वह सेवा काम के दबाते हैं। उका लगिन सुजीत आई रौरे के यह पावन अभिषेक के द्वारा प्रभु यीशु ख्रीस्त रौरे के सबसे पहला रौरे के बोलायन कहन, मैं तोर उपरे, वो आज के सुसमाचार कहला, मैं तोहर ऊपर पवित्र आत्मा के भेजा तो कह के वो फुकलाए और पवित्र आत्मा से परिपूर्ण कर लाए। यह के रौरे के जीवन पवित्र आत्मा से भरल परिपूर्ण, पवित्र आत्मा से परिपूर्णता के जीवन रौरे में और द्वारा शक्ति संपन्न हो के अपन द्वारा नहीं, पवित्र आत्मा के द्वारा रौरे एक पुरोहित हो एक जाति और यह पुरोहित के द्वारा रौरे मिशनरी बनाब। जैसे चेला मन के भेजलाए, उसने आई ये कराब की प्रभु यीशु ख्रीस्त जे आबा परमेश्वर की इच्छा पूरा करे लगिन, जैसे ना आबा परमेश्वर के भेज रहा है, उसने रौरे आइज प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा ई दुनिया में आइज रौरे भेजल जाती। उकर लगिन सर्वप्रथम जैसे चेला मन के कहलाए और उकर दर्शन के दलाए, सबसे पहला कर्तव्य है पुनर्जीवित प्रभु यीशु ख्रीस्त के रौरे अनुभव कराब, उके साक्षात कराब और उके देखते हुए विश्वास में पुख्ता हुआ अपन जीवन में और जे के जैन रहा, जे प्रभु यीशु ख्रीस्त के विश्वास कराब, उकर गवाही बनाब। पुनर्जीवित प्रभु यीशु ख्रीस्त के गवाही जितना तक प्रभु यीशु ख्रीस्त के दौरे नहीं जनक परब, जितना तक अनुभव करे के नहीं परब, उकर गवाही रौरे बने के नहीं परब। ओकर लेकिन कर्तव्य है सबसे पहले रौरे के प्रार्थना में जीवन प्रभु संगे जीवन जिए जी। प्रभु से लेकर रौरे के एक ही मतलब है पुरोहित जीवन के लगिन प्रभु लगिन जिए, प्रभु लगिन, प्रभु के लगिन रौरे के जीवन में अपन जीवन के समर्पित करे। ये है कि रौरे के एकमात्र उद्देश्य। संत पौलुस का है, मोर एकमात्र लक्ष्य है कि मैं प्रभु के कैसन पाबो और उकर संगे सम्मिलित होबो। सब सब कोनो मोर लगिन व्यर्थ ही व्यर्थ है के एकमात्र चीज मान्यता रखे वो है कि प्रभु यीशु ख्रीस्त, जेकर में मैं एक बनबो और एक बन के प्रभु के नाम में प्रभु मोर में जिबाए और प्रभु मोर के द्वारा गवाही दबाए। ई काम ई सबसे रौरे के बुलावा रही और जीवन भर कर बुलावा रही, एक दिन का नहीं। इकर में बढ़ा और इकर में बढ़ते हुए जिंदगी भर रौरे वह मिशनरी काम के करते रहा। और इकर में चुनौतियां है रौरे की कि जे प्रभु के गुड़ियाल जैसे संत पौलुस और दोसर चेला मन सब के छोड़ दिलाई, दुनिया के छोड़ दिलाई, एक के चुनना है प्रभु के। जितना है दुख तकलीफ कठिनाइयां रही रही सब प्रभु सब के छोड़ के प्रभु में है विश्वास करे, करण के अधिकार दे के प्रभु रौरे के भेजना। और आइज ई कलिसिया के रौरे के देखবেन देखभाल करे के लगिन, ऊ मन लगिन विश्वास चढ़ाए के लगिन, ऊ मन लगिन मध्यस्थता करे के लगिन प्रभु यीशु परमेश्वर ठिन आध्यात्मिक जीवन में ऊ मन के विनती के प्रभु ठिन ले जे प्रभु ठिन ले आशीष मांगे और अपन सो मन के देखभाल करे। ऊ मन के लगिन रौरे दयालु और करुणा बना। जैसे परमेश्वर दयालु और करुणा है काई, जेके प्रभु यीशु ख्रीस्त क्रूस काट के द्वारा, दुख तकलीफ के द्वारा क्रूस कर धारण कर लाए, वह क्रूसित जीवन के दे के रौरे दयालु बना, जैसे आबा परमेश्वर दयालु है काई। यह रौरे करे चिन्हाई हमरे मन करुणा दया दिव्य करुणा कर त्यौहार मनाती। यह के रही शुरू में जैसे कहलो कि प्रभु अपन हृदय कर अनुकूल चरवाह मन के देवेन। प्रभु के हृदय दया से परिपूर्ण रहे, उकर लगिन सब कोनो सहे, सब के ग्रहण करे और दयालु बनते हुए सब के क्षमा करे के लगिन, सब खन और एक खान तक क्षमा करे के लगिन। जितना हो हमरे मन, जितना है दुनिया अंधकार क्यों ना हो, सो मन के रूप में खाली दया और ईश्वर प्रेम से परिपूर्ण करे के लगिन हमरे मन के और राउरे के आइज चुना था। और ख्रीस्त में मोर प्यारे और भाई बहन मन, जे मन विश्वास करीन, हमर कलीसिया के आइज पहला पाठ में सुन ली। पहला पाठ में हमरे मन के क्या कहल गला? ख्रीस्तीय समुदाय एक मन और एक हृदय के रहलाई। एक मन और हृदय के कहे के मतलब एक सोच, प्रभु यीशु ख्रीस्त के पवित्र इच्छा हमर कलीसिया में रहे। ओकर लेकिन विवाद, कोनो प्रकार के विभाजन, कोनो प्रकार के स्वार्थपरता, अपन लगिन चिंता नहीं। कलीसिया के में प्रभु के एक आत्मा, पवित्र आत्मा के आत्मा वो कलीसिया में रहे। ओकर लगिन सब कोनो धन संपत्ति सब कोनो एक रहे। ओकर लगिन कोनो असुविधा नहीं, सब एक दूसरे लगिन जिए और सब एक दूसरे के लगिन सहायता। कलीसिया के परिचय है के कलीसिया दयालु करुणा होते हुए प्रकट करेला कि कैसे न हमरे मन दोसर मन लगिन हमरे मन दया के चिन्ह बने परब, दोसर मन लगिन सहायता के चिन्ह बने परब, दोसर लगिन करुणा के चिन्ह बने परब, दोसर मन लगिन सहायता के चिन्ह परब। उकर लगिन कलीसिया इसेन चैरिटेबल वर्क्स जके कहिल, अच्छे भलाई काम करे के लगिन कलीसिया के हो नहीं हिचकाल शुरू से करते आए। सो मन के एकजुट और एक कलीसिया, एक मन और हृदय कर कलीसिया बने के लगिन प्रयत्न करा थे। लेकिन हमरे जनील हमें स्वार्थ परता से अपने में, अपने घमंड में, अपने लोभ लालच में इतना फंस जाए कि अपने अपनापन में इतना भेज जाए कि हमरे मन एक घर परिवार हो बने के नहीं परिल, घर में फूट हो जाए। घर में आयो आबा बेटा बेटी मन के समझौता रखी, हमार घर में हो एक घरेलू कलिसिया बने के नहीं परिल, कारण कि अपन अपन में सीमित रही। उसेन कलिसिया प्रभु नहीं चाहिए। प्रभु चाहे कि हमरे मन प्रभु के घराना, प्रभु के ईश्वर राइज के कलिसिया बना वलगो हमरे मन हमार परिवार मन। लेकिन दोसर मन के असुविधा तकलीफ के देखते हुए हमरे मन दोसर मन के हो करुणा दया प्रकाशित करब। कैसे घर में हमरे मन एक घर, सुंदर घर, स्वर्गीय घर बने के लगिन कोशिश करब। इकर हमरे मन रौरे मन चाहब रौरे मन के परिवार स्वर्ग बने परी, कारण कि प्रभु वहाँ उपस्थित है। हर जन के मन हृदय एक बनी, दुई जन के दुई हर एक हृदय मन और जितना गोठियाब, जितना एक दूसरे के संगे रहब, एक दूसरे के संगे प्रकट करब। ये मोबाइल मोबाइल के छोड़ के हमरे मन एक दूसरे के संगे गोठियाब अच्छाई से। प्रभु हमर कलिसिया के बनावाए, प्रभु के कृपा रही। और ऐज दूसरा पाठ में हमरे मन के कहल गला कि हमरे मन यदि प्रभु के संतान की, प्रभु के प्रेम हमर हृदय में भरल रहेल और उकर लगिन जे प्रभु के संतान हमें बहन ही क्रिश्चियन मान, प्रभु के प्रेम हमर में भरल रही के हमरे मान प्रभु के आज्ञा के पालन करिल। और प्रभु के आज्ञा है के एहे है कि जैसे मैं तोहर लगिन कर लो उसने है तोहरे मान करा, मैं जैसे तोहरे मन के प्यार कर लो तोहरे मन हो उसने है मोके प्यार करा। और उपयाजक सुजित लकड़ा कर एह मूल वाक्य है कि जैसे मैं तोर लगिन कर लो तो उसने है करबे। हमार क्रिश्चियनी मन कर में है के प्रभु जैसे हमरे मन के प्यार कइन है हमरे मन हो एक दूसरे के प्यार करब। और का लगिन प्यार करब कि हमरे यदि प्रभु के संतान की, यदि हमरे मन प्रभु हमरे के प्यार कर प्रभु के संतान बन जाइए, उसने सो मन हमरे मन रौरे मन सो मन प्रभु के संतान की, यदि हमरे मन सो मन प्रभु के संतान की तो हमरे मन हो दोसर संतान मन के ईश्वर के संतान दोसर मन के हमरे मन ओहे लेकिन प्यार करब जैसे प्रभु ऊ मन के प्यार करें। ये कलिसिया के विशेषता और परिचय है कि प्रभु के संतान हमरे सो मान कलिसिया मान एकजुट हो के एक सुंदर कलिसिया बनाए। और एकजुट एकता के कलिसिया के बनाए के लगिन। हमरे मन के प्रभु कहन उकर इच्छा पूरा करे, आज्ञा के पालन करे, प्रेम में भर जाए और प्रेम के द्वारा एक दूसरे के ईश्वर के संतान के रूप में हमरे मनु के ग्रहण करते हुए हमरे में भलाई के कार्य, दयालु के कार्य करते हुए आगे बढ़ते जाब। तो आज सुजीत लगिन विनती करब, आज पुरोहित बनवाए। ये पुरोहित बने सहज बात ना लगे, लेकिन प्रभु के रहे की इच्छा है के कलिसिया बनने के लगे प्रभु इच्छा करें कलिसिया में पुरोहित ही बने रही और दुनिया के आखिरी तक पुरोहित के द्वारा हमार लगिन ये मिसा पूजा बलिदान और संस्कार मान पाप स्वीकार के द्वारा पाप क्षमा होते रही। ये ईश्वर के इच्छा रहे उकर लगिन यीशु ख्रीस्त अपन पुरोहित के जीवन के चुनन, उ मन के अपन पुरोहित के कार्य भर देबेन, जेकर से वो पुरोहित अपन पुरोहित के द्वारा नहीं, प्रभु यीशु ख्रीस्त के पुरोहित के धारण करी, प्रभु यीशु ख्रीस्त के पुरोहित के धारण करी और वही मुक्ति कर कृपा जे प्रभु यीशु ख्रीस्त अपन महारहस्य के द्वारा हमर लगिन दे है, वह महारहस्य आई जो हमर बीच में सब दिन लगिन जितना संपन्न करब उ रहस्य के उतना हमर लगिन आई जो भेटई। उका लगिन वह संपन्न करे के लगिन, वह कृपा देवे के लगिन जे प्रभु दे है। ए पुरोहित के द्वारा इच्छा करना और पुरोहित के स्थापना करना है। उका लगिन विनती करा पुरोहित मान यह महान कार्य, पवित्रता के कार्य, ईश्वरीय महान मुक्ति के कार्य करे के लगिन सब खान समर्पित रहबाई और निर्भीकता से सबका लगिन विनती करते रहबाई, अच्छा चरवाहा बनवाए, सो मन लगिन अपन जीवन के दबाए, सेवा काम में दोसर के दुख तकलीफ में सहायता होई के सो मन के बुझे और वो मन के दया प्रकट करे के लगिन तत्पर रहबाई। उका लगिन विनती करब और हमरे सोब मान पुरोहित मन के सेवा काम के द्वारा पुरोहित हमर से बढ़ न लगाए, सोब मन हमरे मन एक कलिसिया है कि पुरोहित मन खाली कलिसिया में सेवा देबेन, सेवा करें जैसे प्रभु यीशु ख्रीस्त सेवा करलाई, अपने सेवा करे नहीं, सेवा करे अपन जीवन के देवे और मोर एक लगिनाए रहा। पुरोहित उसने ही सेवा करे अपन दोसर मन के और जितना दुख तकलीफ करे हो सहे और जितना है असुविधा रहे हो ग्रहण करे और अपन जीवन के गवाह द्वारा साक्षी देवे के अपन जीवन के द्वारा उके समर्पित करे और जीवन के देवे के लगिन हो तैयार रहे। उका लगिन हमरे मन ई सेवा काम एकजुट करे और यह द्वारा कलिसिया के बनाए और स्वर्गिक कलिसिया बनाए, जेकर से एक दिन हमरे मन ई कलिसिया स्वर्ग में प्रभु के कलिसिया बनते हुए हमरे जे मतलब लेके प्रभु आए रहा है स्वर्ग ले जग लगिन एक दिन हमरे मन स्वर्ग राज्य परब। यह है कि इस समारोह के विशेषता। इका लगिन हमरे मन विनती करब।